आज तो छपरी बाई बरात जाना, फुल मजा आएगा रे बाप। ओती फुल माल वाल झड़बो। हाँ भाई, सही कहा, फुल मजा यार। तेरा भाई ना पक्का एक ना एक सेटिंग करके आएगा। अबे पहले अपन शकल ला देख, तोर से कोई सेटिंग होही बे? कैसे नहीं होही रे, ते देखत हस रे, तोर भाई ना पक्का एक ना एक जगह सेटिंग करके आही। हाँ, देखथन रे कैसे सेटिंग होही। देख लू रे, देख लू। चलो बे, जा नहा वहा ना, सीधा छपरी बॉय घर आहू। अरे टुरा सही कहा, सब झन ना छपरी बॉय घर आहू। हाँ, हाँ। अबे लंबू, चल ना बे, बरात जाए टाइम होवत हे। हाँ, चल ना बे, फेर गाड़ी निकल जाही रे। अउ ज्यादा सज संवर मत रे, हमन जानत हन तोर से कोई सेटिंग नहीं होय। अबे तुहर मन के कुछ ज्यादा नहीं होवत हे? का हो गे बे? कुछ नहीं, चलो बे। अरे यार, आज बरात जाना हे, टुरा मन के अता पता नहीं कहाँ हे ते सब। कहाँ हो रे? का हो गे गो, काबर चिल्लात हस? बरात जाए टाइम हो गे, तैयारी करे हो कि नहीं? हो गे सब तैयारी, ते टेंशन मत ले। अउ दूल्हा तैयार करे हो कि नहीं? या मैं तो कब के तैयार होके बैठे हूँ गो। बाबू, घोड़ा वाला बोले हस कि नहीं? का घोड़ा रे? का घोड़ा? वाह, बैठ के जाहूँ नहीं गो घोड़ा में। चल बे, का घोड़ा वोड़ा में बैठबे? लइका रात बे, घोड़ा में बैठबे? बाप पुरखा मोर पहली बार शादी होवत हे तो घोड़ा में बैठहूँ नहीं। चल बे, नहीं लान घोड़ा वोड़ा, अइसने जाबो। वाह, जब तक घोड़ा नहीं आही तब तक मैं बरात जाऊँच नहीं। ले ना बे, कहीं नहीं होय, घोड़ा बिना भी चल देबो। वाह, जब तक घोड़ा आही नहीं तब तक मैं जाऊँच नहीं बरात। ओहो, जा रे, एकर बर घोड़ा देख के आहू। हाँ, हाँ, हाँ। अउ ड्रोन लाए बर बोले हस कि नहीं कैमरामैन मन ला? हाँ रे, बोले हों रे बेटा, बोले हों, लाहूँ किहिस हवय। या घोड़ा कोनो में नहीं मिलत हे, सब बुकिंग में गे हवय। एक जगह गधा मिलिस हवय, बोलबे त गधा ल बुला लेथन। हाँ, ला लो रे, ला लो, ला लो। ऐसे भी गधा ऊपर गधा बैठे त अच्छा लगही। कस गा बाबू, का मैं गधा बैठे के लाइक दिखथों गो? कहीं नहीं होय बे, गधा ऊपर गधा बैठबे त अच्छा दिखही। ते ह ना बाबू, हर समय मोर बेइज्जती करत रहिथस। अबे घोड़ा मिलही तभे लाहूँ, असन मत लाहूँ। हाँ भाई, ते जैसने बोलबे तैसने करबो। चल रे, एक बार अउ देख के आथन। मैं तो भाई वहाँ जाहूँ, फुल माल वाल सेटिंग करके आहूँ यार। चुप बे, दिमाग खराब मत कर, तोर से कोई सेटिंग होही बे? अरे ब्लैक शर्ट। हाँ, का हो गे गो? अरे बस वाला फोन लगा ना, अभी नहीं पहुँचे मैं। हाँ, मैं लगात हूँ, तो टेंशन मत ले। हाँ, हेलो बस वाला। हाँ, बोल ना, का हो गे? का हो गे? तोला बोले रहे ना, 2 बजे तक पहुँच जाबे, ठीक है? अभी कैसे नहीं पहुँचे आज? हाँ भाई, एक बस रास्ते में हो। मैं कुछ नहीं जानों भाई, ते 5 मिनट में पहुँचे जगह। हाँ भाई, ते टेंशन मत ले, ते फोन रखबे, मैं पहुँच जाहूँ। हाँ, ठीक है। आता हूँ, कहाँ थे? ए दा आगे। चलो जल्दी जल्दी सब झन ला बैठाओ रे। हाँ, चलो बे, बैठो रे, चलो, चलो। मैं हाँ ओती जाके वो बाकी बचे ते मन ला भेजत हूँ, ठीक है? हाँ, ठीक है, जल्दी भेज। अबे जिप्सू, सीट खाली के नहीं है रे? हवय ना बे, जा ते बैठ। अगो डोकरा, चल जा ना, बैठ ना। या काका, तहूँ जाथस गो? त का तू ही बस म जाहू बे, मैं नहीं जा सकूँ? जा सकथस। पापा गो, अभू जाबो बरात। ये सारा बेटा फिर कहाँ कहाँ का गे रे? चल जा बे खटा। नहीं, अभू जाबो बरात। तो जा, जा तो समझ नहीं आते। नहीं, अभू जाबो बरात, हम नहीं जानन। देख रे बेटा, ते अभी नानचुक हस रे, बड़े बाढ़बे त जाबे। मैं नहीं जानों, मोला सिर्फ बरात जाना है, बात खत्म। जाबे जा, घर जा, ते साले नानचुक हस, ते कहाँ जाबे अभी? समझा रे ला, चमका भगा रे ला। चल जाबे सोच भाई, मैं नहीं जानों, मैं बरात जाहूँ मतलब जाहूँ। एला ना मार पड़ही तभे समझ आही। जा तो मार बताहूँ, भारी जिद्दी हे का तो लइका। का करबे रे, एकर दाई ह चढ़ाड़ रहे। सुन ना भाई ड्राइवर। हाँ, का हो गे? एक आध जगह ना भट्ठी उट्ठी दिखही त रोक लेबे भाई गाड़ी ला। माफ करबे भाई, मैं गलत काम नहीं करंव यार। ते टेंशन मत ले ना भाई, गलत काम ते नहीं मैं करहूँ। ते मात्र भट्ठी में गाड़ी रोक देबे। हाँ भाई ड्राइवर, एक कनिक बस रोक देबे यार भट्ठी में। माफ करहूँ भाई, मैं भट्ठी उट्ठी में नहीं रोकंव यार गाड़ी ला। तोरो बर हो जाही ना भाई जुगाड़, ते टेंशन मत ले ना यार। ऐसे का? चल ठीक है, ते पक्का रोकबे ना? रोके बर तो रोकहूँ, लेकिन महूँ ल मिलना चाहिए। मिलही ना भाई, मिलही, ते टेंशन मत ले ना यार, ते गाड़ी बस रोक देबे यार भट्ठी में। ठीक है, ठीक है। अतना टाइम हो गे भाई बरात आए अउ नाश्ता बर भी नहीं पूछत हे। माँ कसम भाई, वो नाश्ता खाए बर मिलही कि मैं खाना खा के नहीं आ रहे हूँ। हाँ भाई, भोभला सही कहा यार, नाश्ता वास्ता दिला देते, माँ कसम कस के भूख लागत हे। अबे ब्लैक शर्ट, जा ना बे, छपरी बॉय ला बोलबे नाश्ता दिलाए बर। अबे थोकनी को रुक नहीं सको, लाते होही नाश्ता। वाह, नहीं लाई ता, जा भाई एक बार पूछ ले। साले जो छुट्टा हो, रुका बे, पूछ के आत हूँ। अबे छपरी बॉय, सुन ना रे। का हो गे बे? नाश्ता तो दिला दे भाई। अबे तहू मन एकदम जी छुट्टा चौ रे। माँ कसम भाई, तुम्हार जी छुट्टापन न कभू जिंदगी में जावे नहीं। रुक बे, मंगात हूँ। अरे सारा एती आ त रे। का हो गे भाटो? कस रे सारा, तोर में कॉमन सेंस हवे कि नहीं हे बे? हवे ना भाटो, कोई शक? अबे मोला कोई शक नहीं हे, ते ह मात्र मोला नाश्ता दे दे, ठीक है? हाँ भाटो, हाँ, हाँ। ओती जाबे, ओती दिही नाश्ता। चलो बे, एती चलो, एती देत नाश्ता। ऐसे का? चलो, चलो, चलो। अरे यार, ये तो अपन बाबू वैसे खड़े हे, एला कैसे बुलाओ? अबे छपरी बॉय, छ, छ। अबे सुन ना रे। या भोभला, ते का होगे रे? अबे चल ना बे, ओती बुलात हे। हाँ, ले ते जा, मैं आत हूँ। ठीक है, जल्दी आ। अबे छपरी बॉय, ते ज्यादा मत पीबे रे, काबर कि तोरे शादी होवत हे, लफड़ा हो जाही। का लफड़ा होही बे? कुछ नहीं होय बे, मैं संभाल लूँ। मोला टेंशन ना मात्र लंबूट रखे। काबर भाई? काबर कि ये थोकन पीथव ज्यादा बताथे ना, त वही बात मोला पसंद नहीं आवे। हाँ भाई, सही कहाथस, ये टुरा साले एक कनी पीथव बहुत अकन बताथे। अबे मोर मर रे, मैं कतनो कन पियंव, तुमन ला का हे? हमन ला का हे? साले पी खा घोड़ंठक तेला उठाथे कोन बे? हम भी मन तो उठाथन का रे? हाँ, उठाथस त का होगे? अबे कुछ नहीं साले, जल्दी पियो बे, ओती मार वार झड़ने हे। सुन ना छपरी भाई, तोर सारी वाली तो सेटिंग करा दे यार। चुप बे साले, सारी आधा घर वाली होथे। ऐसे का? चलो बे जल्दी पियो, ओती साले बारात परघाय बर आ गे हे। अबे ड्रोन वाला, का होगे भाई? ड्रोन ला दुरिहा में उड़ाबे, मार मुँहे कान में घुसाय पड़त हस। ते कहीं शॉट ले, लेकिन मोर मुँह कान में मत घुसा। हाँ भाई। साले मन कहे रहे महूँ ल खींचहू रे नाचे बर कहिके, त अपने बस मन नाचत हवय। अरे ब्लैक शर्ट। का होगे? अबे नाचे बर महूँ ल तो खींच रे। तोला खींचे बर लगही बे, ते आज नहीं नाच सकत। अबे नाचे बर थोड़ा खींच ना, त नाचहूँ, अइसने नाचबे त मजा नहीं आय ना। ऐसे का? चल बे, मत नाचते हैं। ले ना, ते बहुत भाव खाथस ना, तोला बाद में बतात हूँ। का बताबे रे? आज नहीं नाच सकत। अबे डीजे वाला नागिन धुन लगा रे।